एकर पैसा ल धरे के मन लगत हे गा हमला। जय जोहार संगवारी हो, हमर एक और न्यू ब्लॉग में। तो आज हमन ह बारात आए हन और हेमराज के मोर बचपन के संगवारी हो, ओखर एकदम बारात हन, शादी होथे, देख सकत ह। हेमराज दुल्हन डउका एकदम बैठे हे और एखर का बोलथे, का बोल जाथे कहला? मतलब सुवासा। सुवासा, हाँ, ये सुवासा भैया हे। और जतका हमर गांव के सबो कोई ने, पूरा कोई देख सकत हे, मतलब बारात आहे, मन ह हेलो हाय कहाथे। और ये डहन माहौल बने, सियान मन हे। ये दे कमलेश भाई देख ला, ये दे मनोज, ये दे इतना दिन बाद दिखे, वो बचपन से पढ़े हमारे दोनों यहाँ। हाँ, बता, किसे बता? छत्तीसगढ़ी में बनाए कर पूरा। तो भाई छत्तीसगढ़ी बोलत हे, हिंदी बोलत हे का मैं? छत्तीसगढ़ी में बना कर कहते, लेकिन मैं हिंदी नहीं मारत हूँ भाई। तो देख सकत हो हमर गांव के जम्मो आहे और एकर घर हे और इधर नाश्ता वास्ता बंटत हे और सब भाई मन बैठे हवय और नाश्ता में अंगूर हे और देख सकत हो खारा वारा हे, मस्त बंटत हे। और इमन देख सकत हो एकदम रील वील में बिजी रहथे, लइका मन ला देख सकत हो हमेशा रील देखथे इमन ह, जतका देख ले। और मस्त हेमराज भाई बैठे दुल्हन डउका ह। देख सकत हो भाई लड़की पक्ष के जेन भाई ह ब्लॉग बनाथस का ऐसे करके पूछिस हे तो बहुत अच्छा लगिस हे। बढ़िया लगथे, कुछ पूछथे तो कुछ वीडियो बनाथस का ऐसे करके। तो इधर का कंपटीशन चलत देख सकत हो, ओकरो मस्त इमन संगवारी हे। और ए मनोज इतना शर्मात हे, काबर बिक्कट दिन म आए हे भाई। का होगा का थरे? संगवारी हो देख सकत हो, हमर दूल्हा राजा एकदम फोन में बिजी हे। आप मन तो जानते हो कि शादी के सीजन जब आथे और बारात आथे, उखर दोनों कतका मतलब ओखर मांग डिमांड रहथे, खाली बिचारा ल बिजी पाबे, काबर कई झन लगवार रहथे ओखर, एखर वजह से। अरे मन का का बोलत हे। नान नान लइका मन घलो आहे बारात। और हाय प्रेम कहात हे। चाय आथे, बढ़िया चाय वाय पीबो। एखर पैसा ल धरे के मन लगत हे गा हमला। तो संगवारी हो, देख सकत हो, हमन चाय वाय पियत हन। ये आज इतना खुश हे हमर साथ रह के, काबर फर्स्ट बार आए हे, बहुत दिन बाद हमन मिले हन। और कुछ कुछ इनविटेशन एला नहीं दे हे, एकर वजह से भारी गुस्सा हे और एकदम खुश हे, देख सकत हो, करत ही पर कोई ठिकाना नहीं है। और चाय मस्त लगत हे गरम गरम। Smile please. ठंडा नहीं है, गरम गरम लगत हे बढ़िया। कुछ नहीं बस, मतलब मस्त देखत हे। और हमर दूल्हा राजा भी मस्त देख सकत हो, चाय वाय पियत हे वो ह। और उधर मड़वा ल देखा दे, मड़वा ल देख सकत हो, पूरा हवय। और गाँव में पान पड़ी, इमला अभी फिलहाल मैं छोड़े जाहूँ, मैं अपन मालदा गाड़ी में, बड़े वाले गाड़ी में, ये लइका मतलब बसरू मतलब छोड़ के आऊँ, सब फिर मैं वापस आऊँ। चल तो वीडियो में कंटिन्यू बने रहा। छोटे से भाई देख सकत हो, एकदम सुपारी उपारी धर के आए हे, बीड़ी वीड़ी घलो धरे हवय। संगवारी हो देख सकत हो, हमर दूल्हा राजा के बारात आहन वहाँ उखर मड़वा ला। और एमेर अभी टिकावन उकावन सब होही। और देख सकत हो मड़वा ला। एमेला साफ सफाई करत हे अभी, एमेर भांवर वांवर सब घूमी अभी फिलहाल। संगवारी हो देख सकत हो, एमन टिकावन बैठे हेमराज अउ ओखर वाइफ। देख सकत हो टिकत हे। कम से कम एक ठन ला दे देते। 1 लाख ला दे। एक ठन दे भैया, दे दे। कुछ। तो संगवारी हो, देख सकत हो, इमला जेन का बोलथे? सुवासा होथे, एक दुनो कोई ला उठाही। अरे हो, देख सकत हो, हमर काम ह लगभग पूरा आधा कंप्लीट हो चुके हे, बस कपड़ा डाले के काम हे, अगल बगल में पर्दा वर्दा, बस अतके काम बचे हे। और देख सकत हो, एदे जम गे सब ह। तो अभी फूल वूल लगाना है अभी। तो अभी फिलहाल पर्दा वर्दा लगा चुके हैं, देख सकत हो पर्दा में कैसे दिखत हे। और पर्दा अभी सामने के डेकोरेशन बचे हे बा, पर्दा वर्दा लगा रहे हैं हमन ह, ठीक है। अरे देख सकत हो, ये घर वाले हमन ह का बोलथे, गेट डेकोरेशन करत हन, गेट बांधत हन। और मनोज आहे, इतरात हे बहुत हे, और बैठे मैं मेरे बांधूं। देख सकत हो हालत इतना खराब है और ये पूरा के बजे सजाहू तेला बता। ये देख ले, देख ले, माँ, एखर इतरई ल देखते हैं। ये देख, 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 का करत यार, भाई, गिर जा ना। पागल बना देइस मोला ये। अबे, जय जोहार संगवारी हो। हिंदी में बनाथस नार। संगवारी हो, देख सकत हो, मेरा अभी एंट्री गेट बनात हन और कुछ इस तरह से हमन चुन्नट टुन्नट बांधत हन और हालत पूरा एकदम खराब हो चुके हे हमर। और कमलेश भाई लगे हुए बांधत हे, मैं ऊपर में ठोकाई करत हूँ कील में। और अगले वाले स्टेज अउ बनाना है, चलत हे तैयारी, ओकर बस फूल लगा के तैयारी बस है। हिंदी में बोलत का है मनोज है। ये फूल खोच रहा है। हेलो। यही नंबर में भेजबे, ठीक है? हाँ, भेज दी पर तुमको। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, अतका काम अभी कंप्लीट होए हे और बाकी अभी बचे हे बस। एमा कुर्सी लगाना है, एमा कारपेट भी बिछाना है, रोलर कारपेट, और बाकी अभी बहुत काम बचे हे और अतके काम बचे रे, जल्दी जल्दी करना रे बाबू। संगवारी हो, देख सकत हो, हमर स्टेज पूरा तैयार हो चुके हे, बस एमा कुर्सी लाए के जरूरत हे और पूरा काम कंप्लीट हो गए हमर। और देख सकत हो, लाइट वाइट सब लगे हे मेरा ना। और का बोलथे, हमर पूरा जतका संगवारी हे भाई, हेल्प करइया बेचारा सब्बो कोई हरई मन ह, पूरा के हेल्प करे से सब काम होए हे। ये जबरदस्त आदमी हे। देख सकत हो, ये फ्लावर लगत हे बढ़िया। और कमेंट में बताओ आप मन ला हमर स्टेज कइसे लगत हे। देख सकत हो, हमन ह छोटे से अउ बनाहन, फूल के डेकोरेशन बस देहन, एमा अउ कुछ नहीं देहन। और लड़की पक्ष अभी बारात उरात कुछ नहीं आहे, तो देख सकत हो, छोटे से फूल वाले बस लगाहन, अउ कुछ नहीं है। और रात भर यही काम चलही और कल भी यही काम है, ठीक है। तो अब सब काम कंप्लीट हो गए, घर जाना है बस अब।